अउ रामायण में दू झन मेन कलाकार, दू झन मेन कलाकार, अइसे त कलाकार के मारे भरे, अरन बरन के कलाकार। कोई भी पिक्चर में दू झन मेन कलाकार रथे, नायक अउ खलनायक, हीरो अउ गुंडा। तइसने रामायण में दू झन मेन कलाकार हे, एक के नाम हे राम अउ दूसरा के नाम रावण। अउ दूनों एके रास के, दूनों झन के नाम एके अक्षर ले चालू होथे। राम कबे तभो राम अउ रावण कबे, रावण कबे तभो राम। एके रास। राम ह छत्री हे अउ रावण ह पंडित हे। सोच ले, राम छत्री हे, राजा के बेटा हे, अउ रावण ह वेद ज्ञाता पंडित हे। त अभी पूजा काकर करथस?